आज भर ढील द फील द छील द उखाड़ द फेंक द चीर द सब गाना हुई। जैसे आज भर ढील द गाना हिट भई रहे नु माने वो हनुमान चालीसा हो गई रहे। तिलक में, मटकोर में, शादी में, बियाह में औरो कुछ में नाम ना धरम सब में वही से शुरुआत होत रहे। ई बा भारत हो जाई ई गाना हो गइल बा। लेकिन सब्र करे कि आइलू हक के मैरिज डोलता कमर डैमेज आ देख के तो हर ब्यूटी हमर ब्रेन हो जाता है मैं। आइलू हक के मैरिज डोलता कमर डैमेज आ देख के तो हर ब्यूटी हमर ब्रेन हो जाता है मैं। की का कहीं कितना सैया आ कइले बा मोर सजैया आ धुन देला देह जैसे लागेला रजैया कि छील देला देहिया मुसलम बलमुआ के बलम बलमुआ के बलम कि है बलम बलमुआ के बलम है बलम बलमुआ के बलम आ धसे जैसे नरगद के कि घूंघटा उठावते ही से जिया प गाड़ी लड़ल आ हो गईनी हम पानी पानी ऐसन रफ्तार बढ़ल कि साचहू में बोले दमदार बड़ू मरदा आ ऊपरा से नीचे ले उड़ाई देता गरदा कि जब धइले कवारी मोर बढ़ल बेकरारी आलो सर फसर करे लागल देह साया साड़ी कि गरम रहे खाके मुर्ग मुसलम बलमुआ के बलम। ऐसे हम ऐसा गाना बनू कि ढेर लोग के समझ में आएला कि बलमुआ के बलम का कहा। हम ई गाना गावे के गा दिल रहनी हिट हो गइल गाना 100 मिलियन प्लस गइल बा। गाना 4 दिन पहले एकर 100 मिलियन के केक कटाइल बा। तो हम गाना गाए के गा दिल लेकिन इहो हमरा पता न रहे कि बलमुआ के बलम कहाला का। ढेर लोग हमरा से पूछल तो हम समर सिंह जी के लगे फोन करनी कहनी भैया देखिए ये बलमुआ के बलम होता क्या, हमसे सारे लोग पूछ रहे हैं। तो वो बोले कि बैक पागल बलमुआ के बलम हमें क्या खामा के कहाला, खामा के कहाला भाला के कि बलमुआ के बलम। तब हमहू कह देनी जे ही पूछेला ओकर से कि ना भाला के कहाला बलमुआ के बलम। तू कोच कह दे। अब कोच के कहाई तब न हम कोच कह देती या फारसा कह देते कि घूंघटा उठावते ही से जिया प गाड़ी लड़ हो गई हम पानी पानी सतरा पत्थर बढ़ घूंघटा उठावते ही से जिया प गाड़ी लड़ हो गई हम पानी पानी सतरा पत्थर बढ़। कि सचहू में बोले दमदार बड़ू मरदा जब धइले कवारी मोर बढ़ल बेकरारी आलो सर फसर करे लागल देह साया साड़ी कि गरम रहे खाके मुर्ग मुसलम बलमुआ के बलम बलमुआ के बलम। अरे जियो गर्दा उड़ा देता नी रो सब इतना ना खतरनाक बजाओ तनी। आई साउंड बहुत सुंदर बा, साउंड हो भैया बहुत गर्दा बा साउंड, बड़ी धांसू बजाता ना तो लगातार प्रोग्राम 17 तारीख से होता। आवाज के कंडीशन एकदम खराब रहा लेकिन हमारे साउंडवा देख के आवाजिया के कंडीशन बढ़िया हो गई है ने। ढेर सारा गाना अभी चलता कि बॉम्बे में लेके मकानिया
आ रखले बा दूगो नचनिया कि ऐलू हक के मारे डोलता कमर डैमेज आ देख के तोहर ब्यूटी हमर ब्रेन हो जाता है मैं की का कही कितना सैया आ पहले बा मोर सजैया आ धुन देला देह जैसे लागेला रजैया कि छील देला देहिया मुसलम बलमुआ के जौन भाव बा कि हाय बलम बलमुआ के बलम हाय बलम बलमुआ के बलम आ धसे जैसे नरगद के कलम बलमुआ के बलम बलमुआ के वाह तनी हाला के निमन लागत होत त वाह अरे जियो पूरा फूल एनर्जी दी दूगो रेड बुल के बराबर। हाँ भाई देखो भाई की तरफ से रुपया आएगा हैला हम पियर की भरा कर ई हमरा तरफ से तू आ तनी उ वाला स्टेप जरूर डांस करियो जन बलम उ स्टेप बहुत बढ़िया बा और छोटका भैया हमर के ने गल उ जन खतरनाक वाला डांस के देलन वे गाना पर कोई ना करे और कैसे भाव बा ले ला हमारा तरफ से। हाँ ई हम तार बहनी बना देनी हम ठीक बा पूरा एनर्जी में रहियो पूरा दुकानदारी ईमानदारी के साथ चलाओ ठीक बा अब ढेर कुछ ना कहो चले ला जिला में हमरे सास नए जानू देखी गाना कोनो विवादित ना होला आज पवन जी के गाना हिट हो जाए तो सारा बिरादर के लोग पवन जी के गाना सुनने लगी आज खेसारी जी के हिट हो जाए तो सारा बिरादर लोग खेसारी जी के गाना सुनने लगी तो गाना कोनो विवादित ना होला जेकरा जौन मन करे उहे सुनो कि चले ला जिला में हमर सास नए जानू तनी निमन लागत होके त हाल लाग के ना तो ऐसा ही ठंडी पड़ता सब लोग कठुआ के बैठल बा कि चले ला जिला में हमर सास नए जानू कि नामवा धोने बूंदा छोड़ पर सास नए जानू लगा ले बाड़ू सन तो घुंघटा कैसे ओढ़ दो तनी ओढ़ता है ओढ़ता ओढ़ ल तनी बढ़िया से जे तने बा तने खींच के मुड़ी पर धल धल हो तू धल तब न भाव देबू ओढ़ा ओढ़ा ओढ़ कि घुंघटा उठावते ही हेंग ओढ़ कैमरामैन जी फोकस करिएगा फोकस करिएगा ये गाना मैं आप लोग के लिए गा रही हूं ए नेहा तनी बेटी पतो के रहन सिखावा ई अब बेटी पतो के रहन कोई सिखाता जी हैं ऑल राउंडर सब कोई बा ओढ़ ल तनी मनी
1-2 महीना खातिर उ रहन रहता, ओकरा बाद उ रहन चेंज हो जाता। ऐसे कि सब कोई अपना बेटी के प्रोफेशनल बनावता। हमार बेटी जाके खाना बनाई, नौकरी करेगी, तो सबके बेटी वैसे ही बिया दुलारी बेटी, तो कोई बेटी पतोर के रहन कहाँ से सीखी? हम ये सब आदमी फैशन में रहता नहीं, सब फैशन वाला लोग हो गइल बा। कि आरा के उठ लाली लगवलू, अच्छा परा के बाली अनावा दाके नथुनी, कि नावा दाके नथुनी, कि कवना अजिला के जिलेबी हो ए हो बबुनी। लेकिन ओ से पहले अभी हमारे सुपर डुपर गाना चलता, आप सब सुन लो खब कि बलमुआ के बलम, बलमुआ के बलम, छोटका भैया के नगल बड़ा धांसू नाचे लाए पर। हाँ अभी उ सब के पारी आई, सबुर करी सब हुई कि आइलू हक के मैरिज डोलता कमर डैमेज, आ देख के तो हर ब्यूटी हमर ब्रेन हो जाता है मैच। हम सोचनिए कि पहले जितना भी हमारे यूट्यूबर भाई लोग बा यही लोग खातिर गाना गा देते हैं, ना तो यही लोग के बेसब्री से इंतजार रहेला। ऑपरेटर इधर ले जोन हरा कलर के लाइट जरत एकरा के बंद कर दी, ना तो हमने के हरा हरा फोकस। अच्छा ये जो लाइटवा घूमता घूमता, जो लाइटवा बंद कर दी तो ऑपरेटर जी हरा वाला भी हरा जरो कोनो मतलब नहीं के, व्हाइट जरो कोनो मतलब नहीं के। है ना कलम के सुने भाई तनी हाथ उठावा लो, जे भी सुने हो के हाथ उठाई, जे ना सुने हो हाथ ना उठाई, तनी ऊपर ऊपर हाथ उठा के। हां अब बुझाता कि भाई लोग सुन ले बा, पूरा वायरल बा गानवा, जोड़ा बा गानवा के।